आज मंत्रिमंडळाने महाराष्ट्राचे नवीन स्टार्टअप उद्योजकता नवनीत धोरण दोन हजार दो पच्वीसची मान्यता दिली आहे त्यामध्ये महाराष्ट्राचे युवक युवत्यासाठी उद्योजकतासाठी इटार्टअपसाठी आणि नवीन कामासाठी सर्वांसाठी सर्व काय आपण तिथे प्रावधान केलेलं आहे एक विशेष योजना म्हणून त्यामध्ये आपण मुख्यमंत्री नवीन नवीनता उद्योजकता असा हेडमध्ये पाच लाख मुला मुलीने प्रथम वर्ष सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी मदत करणार आहे त्यामध्ये त्याने कमी दर्जामध्ये तीन पर्सेंट दर्जामध्ये पाच ते दहा लाख रुपयाचं लोन मिळणार आहे आणि नंतर त्या त्या पाच लाखमधून आपण एक लाख विद्यार्थ्यांनी इनोव्हेशनसाठी सिलेक्ट करू જેને દાહિસ લાખ મિત લોન દેવ અને દોન વર્ષ ન એક લાખ વિદ્યાથી આપણ પચ્ચીસ હજાર વિદ્યાને સ્ટાર્ટઅપ સાથી નિયમિત કર્યા કેન્દ્ર સરકાર અને મહારાષ્ટ્ર સરકાર અપ યોજના સર્વ લાભ મળેલ યોજના પ્રમાણે મહારાષ્ટ્ર પાંચ વર્ષે પચ્ચીસ લાખ મુલામુલીને સેલ્ફ એમ્પ્લોયમેન્ટ સરકારી મદદ મળે જે મુલામૂલી સફળ હો કરનાર स्टार्टअप योजना पूर्वी फेल्यूर रेट फार जास्त होती ते कमी मुला मुली चे जे गोल्डन इयर्स है ते वाया जा आज महाराष्ट्र सरकार के मंत्रिमंडल ने नई स्टार्टअप उद्योजकता में नवीनता धोरण 2025 को मान्यता दी है इसके अंदर पांच साल तक महाराष्ट्र के अंदर इनोवेशन के लिए स्टार्टअप के लिए और सेल्फ एम्प्लॉयमेंट के लिए बहुत सारे नई योजनाएं शुरू की गई है और इसके अंदर एक विशेष योजना के तहत मुख्यमंत्री नवीनता योजना इसमें हर साल पांच लाख युवक युवतियों को सेल्फ एम्प्लॉयमेंट के लिए तीन परसेंट दर्जे के ऊपर लोन दिलाया जाएगा और उसी युवक युवतियों में से बाद में इनोवेशन और स्टार्टअप के लिए बच्चे तैयार किए जाएंगे बड़े स्केल के ऊपर इसमें महाराष्ट्र के अंदर युवक युवतियों को रोजगार मिलेगा धन्यवाद हाईकोर्ट में केस चल रहा है आज माननीय मुख्यमंत्री जी ने जन भावना का आदर करते हुए योग्य निर्णय दिया है और आज से ही महानगर पालिका उसको अपने स्तर पे इम्प्लीमेंट करने वाली है पर इसके बारे में चूंकि हाईकोर्ट में केस चल रहा है तो जो निर्णय महानगर पालिका ने इस योजना के अंदर करना है उसको हाईकोर्ट की परसों की जो डेट है सात अगस्त की उसमें उसका सादरीकरण किया जाएगा आईटीआई कि टेक्निकल कोर्सेस के लिए सर्व तीस लाख विद्यार्थी जास्त विद्यार्थी अंतर टेक्निकल कोर्सेज मधे अपन संपर्क करूं ऑनलाइन परीक्षा घेऊ ઓનલાઇન પરીક્ષા મખ વિદ્યાર્થિયાને સિલેક્ટ કરે આપણ 3% પર્સેન્ટ મધ્ય લોન દઉં